के धरती माथे मिनख घणा, मिनखों तणो सुगाल। सुगाल। और जिण मिनख में मिनखपणो उण मिनखों रो काल। मिनख मिनख में आंतरो, मिनख मिनख में फेर। अरे घणा मिनख है रती रती, कोई के हवा सेर। मिनख मिनख सब एक है, जाणे लोग गंवार। अरे पापी पशु समान है, भजनी पुरुष अवतार। अरे भजनी पुरुष अवतार जको ही मुक्ति पासी। अरे पापी पड़सी नरक में, मार जमों री खासी। अरे इतरा फर्क सगळा में के सुण लीजो नर नार। अरे मिनख मिनख सब एक है, जाणे लोग गंवार। मिनख मिनख एक नी, जके रे मों मिनखापणे रा लखण है वो मिनख है। नहीं तो सगराम दास जी है लिख्यो है, मोडा जी सगराम दास जी कह्यो के है, अगर मों मिनख रा लखण नी है, तो मिनख में बोंदरे में कोई फर्क नी। फर्क नी है। बोंदरे रे वे पूंछ, अरे मिनख रे वे मूस। मूस। बस इतो ही फर्क है। अरे। मूसो लियोड़ी बागुड़े री मिर्चा वे जां। जय हो। महात्मा लिख्यो, नर वानर सगराम कहे, दोनों ही एकण भाई। अरे ओ माया में मगन है, ओ खुशी गलूरा खाय। अरे ओ खुशी गलूरा खाय, अभागे अनर्थ कीनो। कीनो। इण हीरो दियो गमाय, इण हरि नाम नहीं लीनो। लीनो। अरे पूंछ नहीं आ कसर है, देखो दिल निरताय। अरे नर वानर सगराम कहे, दोनों ही एकण भाव। तो महात्मा लिखमीदास जी कहे कि बिना पाल भवसागर भरिया। हरी। और बिना पाल रो समुद्र है मरतुलोक। जय हो। इणे मों घणा घणा तो डूबा, कोई कोई तिरिया है। अई बिना पाल भवसागर भरिया, घणा डूबा थोड़ा तरिया। अरे गुरु खिमजी माली लिखमो जी बोले, गुरु वचन से ही तरिया। उबरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया, आज जुगाद निमण पद मोटो, संग संतों री करिया। करिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तिरिया। निमणता में तो भाई। जय हो। नहीं तो लिख्यो ने मोडा जी, कोई हाथी जावतो। अरे। जेके रे मों घणे हाथियों रो बळ वे नी, उणने कह्या करे गजराज। जय हो। और उम्र ज्यादा जीवे नी, अरे। जणे उणने मोती पाके मस्तक में, माथे में, जेके ने गज मोती के। जय हो। अन म्हारी माताओं बहनों कोई बधावणे रा गीत गावे नी, अरे। बधावणे रा गीत गावे, जणो माताओं गावे, गज मोतियों ले बधाय। अरे। वो हाथी उम्र ज्यादा जीवे जणो उणने मस्तक रे मों मोती पाके। एड़ो हाथी जावतो, लारे मोडा जी छोटा छोटा हाथी निकलिया। अरे। जेड़े धके ऊंदरों रा बिल हा। अरे, अरे। ऊंदरो बिल मों निकलियो बारे। जय हो। देख रे बेटो, दिन री काली पीली केड़ी कोंठल उपड़ी। कोंठल उपड़ी है। ऊंदरो हाथी रे धके जान हाथ जोड़िया मोडा जी, उणे हाथी ने कह्यो। अरे। के थोरी आ हूंड अठीने नी, अठीने परी फोरो नी। अरे। तो म्हारे धके मकान बणियोड़ा है। बाबा। हमें हाथी रो पग कितो मोटो वे, ऊंदरे रो बिल तो छोटो ही वे। अरे। एक हाथी रो पग पड़े, 10 बिलों रो ठायो कोरे। जय हो। हाथी देख्यो रे, छोटो जीव है, बापड़े परो कह्यो तो आपणे अठीने हालन कम करणो। हाँ। हाथी आपरो मोड़ खाधो। जय हो। लारे लारे छोटा छोटा हाथी रवाने होया। अरे। अरे ऊंदरे रा घर बसिया ने ऊंदरो बाईपास दौड़ियो अडोल। अरे। जान हाथी रे धके भळे मोडा जी हाथ जोड़िया। जय हो। हाथी कह रे, हमें भळे कहूँ काम है? जय हो। उणे के काम कईं कोनी, थे हो मोटा न हूँ हूँ छोटो। छोटो न थे म्हारे आज छोटे रो कहणो कियो। जय हो। देखो आज हूँ थारे राखड़ी बांधूं, थाने धर्म भाई बणा। धर्म भाई। तो के बांध दे राखड़ी डोरो। अरे। हमें हाथी रे डोरो बांध ने उणे ऊंदरे के देखो भाई साहब, कदी अबकी परी पड़े, हाँ, तो थारे नैनके भाई ने याद करजो। याद करजो, नी तो म्हारे व्हाट्सएप नंबर लो रा। जय हो। हमें हाथी देख रेणु म्हारे कहूँ काम पड़े। जय हो। पण एड़ो कदी विचार नी करणो। काम कदी भी पड़ सके। ते जणो हाथी ने पकड़नो वे नी, अरे। मोटो खाडो बणावे। अरे। उणे माथे लकड़ियों बिछावे। जय हो। उणे माथे रेत बिछावे, उणे माथे कागज री हथणी खड़ी करे। जय हो। धके हाथी ते जणो मोटो खाडो, उण खाडे में पड़ गयो। जय हो। बीजा हाथी तो ए मोडा जी गया परा। अरे। हथणी उठे ऊभी लंबे लेर के झर झर आंसू पड़े आंखें में। जय हो। हाथी कह्यो हथणी ने, रोवे कीकर? अरे। के रोवे कहूँ, हमें बिलिया रहण जोग है कोनी मन ठा है। अरे। अन बोरियो खूंटी में टिंगाणो पड़े। जय हो। क्यों? के क्यों कहूँ म्हारे हूँ थे हमें बारे निकलो कोनी, क्योंकि हाथी हूँ हाथी कदी बारे निकले नी। निकले कोनी। जय हो। ते जणो हाथी कह्यो नी, टेंशन क्यों ले, लारले गांव में एक म्हारो धर्म भाई है, उणे बुला लेना। जय हो। हथणी गी ऊंदरो रे बिल माथे ने ऊंदरो राजी होयोड़ो ने आयो, हमें आओ भाभी सा, आओ भुजाई सा, यूं मोळा कीकर? के मोळा कहूँ वे रे, थारे भाई पड़ गया खाडे में। जय हो। ओ हो, ऊंदरे के हमार आऊं, हमार तो होश करियो। हमार तो आऊं कोनी, दिन रो तो कुतिया न मिनिया न मोरा ही ग्राहक घणा है। अरे, अरे। बेता ही झपट ले। जय हो। अंधारो पड़ते ही म्हारी समाज लेन आऊं। जय हो। अंधारो पड़ते ही ऊंदरो आपरी फौज लेन गयो। अरे। हाथी ने कह्यो, हमें टेंशन मती लेजो, थारो नैनकियो भाई आयो रो। अरे, अरे। हमें म्हे रेत नोखणी हरू करो इण खाडे में। जय हो। अन आपणे मारवाड़ी री केवत है, अरे। घणा माटी रा ही भूंडा वे। जय हो। ते जणो घणा ऊंदरा कम नी करे। अरे। रेत नोखणी हरू करी, ऊंदरे आपरे धर्म भाई ने हाथी ने कह्यो, एक बात रो ध्यान राखजो। ज्यों रेत आवे मों, ज्यों थे मों फिरता रेजो। जय हो। हागी जगह ऊभा मती रेजो, नी तो आरसीसी वाला थंबा हो जाओ। अरे, अरे। पछे मारू ताणी को निकलो। हरि ओम। घणा कहूं निकले, आधे घंटे वो खाडो बूर दियो। हाथी फिरतो फिरतो मोडा जी बारे आयो। जय हो। हाथी जान ऊंदरे रे पगे पड़ियो। हरि। जरो कवि बड़ी सुंदर लेखनी लिखी, निमणी में गुण अनेक है, निमिज गजरी बैल। बैल। अरे नमण करी गजराज री, जको री मूसे कर दी अवेल। अवेल। हैं? जणो महात्मा लिखियो, तोरी करिया, अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। एक बार बड़े भाव सूं जयकारो बोल अपने अपने मात पिता गुरुदेव की जय हो। श्री बांकल मात की जय हो। वाह बाप जी वाह। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु और गुरुदेव महेश्वरम। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलम गुरुमूर्ति और पूजामूलम गुरुपदम। मंत्रमूलम गुरु महावाक्यम, तो मोक्षमूलम गुरु कृपा। सतगुरु फूल गुलाब रो, और गांधी जाणे भेद। हरिया अंतर नीसरे तो कली कली रच लेत। हरिया अंतर नीसरे, वो कली कली रच लेत। सौ सौ संदा उगवे और सूरज तपे हजार। इतरो चानणो होत भी गुरु बिन घोर अंधार। ज्ञान बढ़े गुणवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीना। मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में सित दीना। क्रोध बढ़े नर मुंड की संगत, काम बढ़े तिरिया संग कीना। बुद्धि विवेक विचार बढ़े, कवि दीन कहे सज्जन पुरुष सतसंग कीना। ज्ञान घटे नर मुंड की संगत, ध्यान घटे बिन धीरज आयो। क्रोध घटे कोई साधु की संगत, रोग घटे कछु औखद खायो। पीठ दिखावत प्रीत घटे और मान घटे पर घर नित जायो। काट सड़ी तलवार घटे तो बुद्धि घटे बहु भोजन खायो। बैताल कहे सुणो नर विक्रम, ओ पाप घटे हरि गुण हरि गुण गायो। अवे वाणी सुणत प्रेम सुख उपजे, दुर्मत गई हमारी। हमारी। अरे भरम करम रा संशय मेट दिया, दिया कपाट उगारी। उगाड़ी। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। बलिहारी। बंधन काट किया निज मुक्ता, अरे सारी विपता निवारी। जय हो। अरे वारी है संतों ने बलिहारी। बंधन। हरी। और बंधन केड़ो? अरे। एक एड़ो बंधन है इन संसार में। जय हो। वो बंधन सतगुरु महाराज काट। सरवण कीनी सेवा बंदगी, राजा मोरधज दीनो दान। दान। कवि बड़ी सुंदर लेखनी लिखी, कवि लिख्यो, खोज पकड़ सेंठे रहो, हरि मिलेगो आय। आय। और गज मस्तक अजिया चढ़ी, वा फिर फिर पतियों खाय। कोई एवड़ रो ग्वाळो एवड़ लेन आवतो घरे, रस्ते में कोई बकरी टळ गई। अरे। हिमाड़े में रात रुक गई वा बकरी। अर नूं जंगली जानवर घेरो लगायो, छकारो लगायो। जंगली जानवर उण बकरी ने कहे, मैं थने खाऊं। खाऊं। उण टेम वा जंगली जानवरों ने बकरी कहे, थोड़ा मारूं छेटी रहजो, मारे तके वो पग मंडियोड़ो पहला वो देख लो किणो है। अरे। वे जंगली जानवर के किणो है, वा बकरी के वो मारे घरे धणी रो पग है। घरे धणी की अठी बैठी रही, मैं हमार पाछो आऊं। अरे। वो पंजो मंडियोड़ो शेर रो, और जठे केसरी सिंह रो पंजो पड़े, अरे। उठे घा ने बलनो पड़े, और घा कदी हरो हो जावे तो उणमें घा ने मिर्गो कदी हूंगे कोनी। अरे। कई जिण मारग केसर चले ऊगे नहीं तरणा, और जे ऊगे तरणा तो खावे नहीं हरणा। हरणा। जंगली जानवर उठूं बैग गैर लगायो। अरे। तीन पौर रात गई, चौथी पौर री रात में शेर आपरो भक्षण करन आगे रस्ते निकलियो। अरे। रस्ते में बकरी ने बैठी देखी, शेर देखी रे, आपे तो भोजन करन आया, अन सती बकरी रस्ते में बैठी, थोड़ो ब्रेकफास्ट कर लो। अरे। बकरी ने कियो, मैं तने खाऊं। उण टाइम शेर ने बकरी के थे ही अळगा रेजो। के क्यों? के पहला तो देख लो, ओळे दोळे फरन मारे जंगली जानवरां रा किता दोळे पग मंडियोड़ा है। राते ही मने तो हिमाळे मेल देत। अरे। पण मैं इण पंजे रे सारे सारी रात जिंदी रही, मैं कियो मारे घरे धणी रो पग है। शेर जान देखियो पग मंडियोड़ो खुद रो। शेर देखियो रे अपणे पंजे रे सारे सारी रात बकरी जिंदी रहगी। अने हमें आपे इणो भक्षण करो जणो अपणे जेड़ा कोई गया बीता है कोनी। फूटोड़ा कोई है कोनी। वो प्रोग्राम कैंसिल कियो। अरे। और जंगल रो सब बड़ो जीव वे कुण? हाथी। और हाथी ने शेर री डर घणी आवे। शेर कद में तो छोटो ही वे। अरे। हाथी कद में बड़ो है, लेकिन सिंगणी अगर बच्चे ने जन्म देती वे, अने है जन्म लेवण आळे बच्चे रे होमे अगर हाथी नजर सर जावे, तो वो है चिपक जाए टूटन। इतरी है शेर रे और हाथी रे दुश्मनी है। अरे। कवि लिखियो भी, सिंह गज कद मारियो, कद भेट्यो भरतार। हैं, सिंह गज कद मारियो, कद भेट्यो भरतार। अरे जाती असर जावे नी राजा, तूठो लंक बिसार। ते दिनों हाथी ने उण शेर कियो, बकरी ने माथे चढ़ाओ। अरे। उणे हाथी धूजते धूजते हूंड बकरी ने चढ़ाई आपरे माथे। हमें के बकरी ने चरान लेन आओ। अरे। हमें आप ही विचार कर लो, हाथी रे माथे बकरी चढ़ियोड़ी ने खेजड़ी और लंबो कितरी खागी। हरी हरी कूपळो खावे, अन वा बकरी हाथी रे माथे संगा करे ने मिंगणियो करे। अरे। बीजी बकरी री आ हिम्मत, हाथी माथे मिंगणियो करे। पण उणने अटूट विश्वास हो, खोज पकड़ सेंटे रहो, हरि मिलेगो आय। आय। और गज मस्तक अजिया चढ़ी वा फिर फिर पतियों खाय। खाय। अरे गृहिणी बैठी पीर मेरे। अरे। ए पिया बसे परदेस। ओ गृहिणी बैठी पीर मेरे, ए पिया बसे ओ परदेस। खान पान सब त्यागिया रे, खान पान सब त्यागिया ओ। त्याग्या वस्त्र वेश पिया जी। त्याग्या वस्त्र वेश पिया जी। पिया जी। ऊभी सरवर तीर। ऊभी सरवर तीर। क्या बात है। नैणा में ढळ रह्यो नीर पिया जी। नैणा में ढळ रह्यो नीर पिया जी। ए नैणा ढळ रह्यो नीर पिया जी। नैणा में ढळ रह्यो नीर पिया जी। पिया जी। ऊभी सरवर तीर, ऊभी सरवर तीर। धूणी धुके ज्यूं काळजो, ये जल जल जात शरीर। धूणी धुके ज्यूं काळजो रे। जल जल जात शरीर। मछली जूं मैं तड़प रही हो, मछली जूं मैं तड़प रही हो, कद होसी समदा सीर पिया जी, पिया जी। ऊभी सरवर तीर। नैणा ढळ रयो नीर पिया जी, नैणा में ढळ रयो नीर पिया जी, पिया जी। ऊभी सरवर तीर। उतन आवे नींदड़ली, जागूं तो नहीं सुवाय। आए उतन आवे नींदड़ली, जागूं तो नहीं सुवाय। विरहणी काले नाग जूं रे, विरहणी काले नाग जूं है, काढ़ कलेजो खाय पिया जी, पिया जी। ऊभी सरवर तीर, ऊभी सरवर तीर। नैणा में ढळे मेरो नीर पिया जी, नैणा ढळ रयो नीर पिया जी, पिया जी। ऊभी सरवर तीर। ए दर्दी ने दया नी आई, गयो रे वरे लगाय। ए दर्दी ने दया नी आई, गयो हे वरे लगाय। गयो तो शरण में राखसो। सूं रे। अध विष दीनी छिटकाय पिया जी, अध विष दीनी छिटकाय पिया जी, पिया जी। ऊभी सरवर तीर। नैणां ढलके नीर पिया जी। नैणां में नीर पिया जी। ऊभी सरवर तीर।